डॉक्टर मिलल भता डॉक्टर मिलल भतार किलहंग में सुई देवे डॉक्टर मिलल भतार किलहंग में सुई देवे नीचे से जब जब चुए रे सखी रुई देवे नीचे से जब जब चुए रे सखी रुई देवे डॉक्टर मिलल भतार किलहंग में सुई देवे डॉक्टर मिलल भतार किलहंग में सुई देवे रिकॉर्डिंग स्टूडियो छपरा बहार रोज राती में घरे हुआ हवे लगे हमरा के उ फुसला हवे हमके देला पूरा गरम हई चेक करे लायाला लगा हई नीचे से जब जब चुए रे सखी रुई देवे डॉक्टर मिलल भता किलहंग में सुई देवे डॉक्टर मिलल भता किलहंग में सुई देवे जब करिले कोनो बहाना नहीं खाला उ देखी के खाना ओकरा रहन से जीव घाबरा हई रमेश करो ना कोनो उपाय राइटर परमोद डीजे मोहन हमके दुई देवे डॉक्टर मिलल भता किलहंग में सुई देवे डॉक्टर मिलल भता किलहंग में सुई देवे।